तो एक ये भोपां री वार्ता चली, तो भोपां में ना एड़ा एड़ा जो भोपा ही हता, सच्चा उणरा सेवक हता। और शक्तियों रा ही भोपा हता, जूझारों रा ही हता। तो म्हारे जूझार रो भोपो तो भोमिये जी रो बुद्धोनी चौहान, गाँव पोड़ो रा। तो बुद्धोनी रे सेंदरू वो बात करता देव बेस करे भोपो हतो। तो ईखरू नाम माळी देवे रो। तो ईखरे ने घुटे आवे और एक यो या गिर थोन माथे डूंगरी। तो इधर घुटे आवे जको जाय वो भोपे बूंदो नाचते रे क्या जावे जाणो वो झाल उड़ावे पाछली जो बस जा तो खेरे चौर है बाहर। एक फिरे उड़ायो, बे फिरे उड़ायो, तीजे फिरे बढ़िया नीचा ही बैठो हाथों रे। जाणो झाल न साख भी नी जाग। तो बूंदो रो साक्योड़ो काले डूंगरी रो भोपो। तो बूंदो रो ख्वाल बैद तो जेड़ो जेड़ो गुरु ही बैद, आरी गुरु ही समर्थ होया करे। केड़ो आप मानो के गुरु है। तो ईखरे रा प्रताप पे राजा ज्वार सिंह जी ऑर्डर कर्यो के जोगणिया वाली काले डूंगर माथे दुनिया भोपा भेळा वे नाचे, ये अखाड़ो केड़ हुए। ज्वार सिंह जी पहले ऑर्डर कर्यो के हमके मेले और हूँ आई, मुझे पाडो दे आई, खलाड़ दे आई, और भोपा वाले मने जोणो है, ये जगह परचो है के बात जे। तो भोपा तो घणा ही नाचता हुए समय, पण ए पेरिये वो हुण्यो जाणो, ईखरो माळी 3 दिन जार शक्ति रे धरणो देर बैठ गयो। के मैया देश रो राजा आवे और भरम रहे, तो आपरो जी ए हूँ ठहर सको, नहीं जाणो बस बेहन की करो। तीजे दिन ये हुक्म हो जा, हूँ तो भेळी आऊँ और तू तो धरणो छोड़ दे, मैं मेले रे तो पहले हुई भेळी रही। तो आवड़ मैया और ये सवाल दिन जाणो, ये ने तो क्योंकि हमें मनो जी भय तो कहीं कोनी, मोंगी जो वचन तो है। तो ज्वार सिंह जी रे आवते रे हुणे तो फिर तो घणा ही नाचता पड़ा डूंगर रे माथे। अर कहे दरबार आवे, दरबार आवे, जाणो मैं जेड़ा तो भोपिया आता जो कथा खुण कर ना गया, जगह छोड़ी। और दरबार आए, सवार आए, परी खमा खमा मेळो भरी गयो, पड़ा करे। पूछ्यो, अरे भोपा बीजा कुण है? बोलो। तो भोपा यार की है तो पड़वारा गावता जाणे भाव तो नी जाओ तो कोनी, देवी रो पड़वारो बोलता। तो इना इना जोया सामो जेड़ा फिरिया के भोपा जारी तो घणा ही नाचता देख रहा, हड़कता तो है की कोनी, हैं? है की कोनी। तो दरबार ऑर्डर करियो, हमें भोपो तो अपन नचावणो पड़िए, लावणो पड़िए। का जो देख देवे रो माळी तो बैठो है ना, बीजोड़ो मत है की कोनी। तो ले आओ बने। और हमें वो मंडू नगारो और बोलिया, पड़वारा हरू करया। पड़वारो एक बोल्यो और हाजारो पड़वारो आयो नी, एनो आयो भा। शक्ति आई अंगरे मई रेड़ी आई का ल्या, आज रावल राजा आयोड़ो दरबार, देहरो धणी, और मनो आज तिरपत कराए। गावड़िया आबादे जिको पाडे रो घाव कर्यो, नगारो झाल्यो को दूधिया हम भर माथे पड़ाई ढाल जाए क्या कर्यो, जण खादी। ले आ, हाँ ल्या, हमें की करे? बकरों री हलाड़ दी, बकरों रे 20 थाले भरे दूधिये। वो बिन्नी थाले खादी, ले आ, आज रावल राजा मने तिरपत करे। तो आगे राजा रो दारू एड़ो तकड़ो हूतो, जो हथों मूड़ गदर कोने नुवे तुमसाड़ करे जेड़ो हूतो। पांच बोतलों आए जो कोई यार जो हाथ में जो खाली हूतो जावे, बुए जावे। ल्या, हमें राजा जणे डोकरी आई री आपरे रूप में, हमें तो पोत पागड़ी घात गले में ऊभा रिया करी, अर्ज करी, हे मैया, आप सकट हो, आप रो व्रत मोटो है, और इतनी मैं भला कहने मानसियो हरी रो, थारो देव रूप है, और आप माफ करो। जाणो, कहो भी जा, तो जा आज नौवा महीने दीकरो है, न राखे हुक्मो, और मोरी है नोड़ी रहे। तो नौवे महीने बारह बारह हुक्म ही जरूर जुलम हुए। तो आज बैठा मौजूद, 82 रो जुलम है। तो हुक्म है ये बैठा दोई, और हमें द्वार सिंह जी मंदिर कराई, फिर मंदिर को तो ही कालो गुरकुलिया, बाठिया रो ठायोड़ा गुरकुलिया आता छोटा छोटा धुमनिया। मंदिर बनायो, पछे हर मेले री यां री गोठ आवती, बकर आवतो, और देवी रो मेलो चालू करियो। तो सकत रो परचो सबसे ऊंचो है। और ममता आज के समय में मिनखों री भावना भी हती। आजकल तो है बिस चुके, कोई देवों री करता कोनी। और क्या होगा कि मिनख आपरो धर्म आउट हो गया, तो देव परचो कनो दे। देव रो तो परचो होतो, जो आप आपरे धर्म में चलता, उणरो परचो होतो। तो ये काले डूंगरिया रो परचो बीजो, और डूंगरपुरी महाराज ने नो, बस बीजो परचो वो आयो।